RK Music presents. म्हारा भाण बेटी ना जलाई गई, ना भजाई गई। फेर के होया, म्हारा आगी फिल्म, अर हमने फिल्म आले भगवानां के से बना दिए। ये ऋषि मुनियों की संतान थी, या हॉल में ब्लैक में टिकट ले ले फिल्म देखें गई। रात ने VCR लियाए, सारा गाम बैठ गया मुंह पाड़ के। अरे एक रात में चार चार फिल्म देखी, वे ही लोग हैं ये। उनमें क्या थी? लव स्टोरी, प्रेम की कहानियां थी। वे देख के गाम में हीरो हीरोइन लाग्गे बनन, क्यों जो देख्या वैसा ही जिया। फिर गाम देहात में के छोरा छोरी भाजण लाग्गे, फिर बूढ़े ने बोले, "रे फिल्मां ने म्हारा नाश कर दिया।" फिर वे छोरी आगी नाचण आली, सारा समाज उनने देखण लग गया। भाण बेटी नाच्या तो करती थी, फिर उसका प्रभाव यो होया, घर घर भाण बेटी न्यू नाचण लागी, जुकर वे स्टेज पर नाच्या करती थी। इब ताजा केस हुआ है, एक स्टूडेंट ने अपने प्रिंसिपल का मर्डर कर दिया। सब ने सुनी होगी, बांस गाम की कहानी है। विद्यार्थी ने अपना प्रिंसिपल मार दिया। अर इब ताजी कहानी है, वा बेटी पढ़ाण जा थी स्कूल में, उसकी गर्दन काट दी। जैसे जो भी हुआ वो सबको ही पता है। मतलब ये जो बदमाशी के गीत सुणाओ छो नी बालकां ने, ये उसका रिजल्ट है कि एक स्टूडेंट अपने प्रिंसिपल का मर्डर करता है। ऐसी कहानियां होती हैं। अगर समाज चेतन नहीं हुआ, थोड़े दिन डट जाओ, या कहानी घर घर हो जाएगी, जमा घर घर हो जाएगी। बच्चे वो नहीं करते जो तुम कहते हो, बच्चे वो करते हैं जो माँ बाप करते हैं। माँ बाप फोन देखेंगे तो छोरा देखेगा, ये बात न भूल जाओ। जो माँ बाप यजन पूजन हवन परमात्मा का ध्यान भजन नहीं करते, वो न्यू सोचे तेरा छोरा भजनानंदी हो जाए, या उसकी बेईमानी है और कुछ नहीं है। अगर बच्चा भजनानंदी करना है तो माँ बाप ने भजन करना पड़ेगा। बोल शंकर भगवान की। जय हो। सारा समाज इकट्ठा होता है, सत्संग होता है, तो सत्संग का आधार यही होता है कि समाज के बारे में चिंतन करके मानवता किस दिशा में जाए, उस पर हम चर्चा कर सकें। अरे भाई, थोड़ा ज्यादा भी बंडण का बहम सारे से, गलती हो तो उसको माफ कर देना। आज सती के प्रांगण में है। न्यू कहे पंडित जी, दादा तो न्यू कहे, भाई धरती कभी खाली नहीं हुई। क्यां तै? ना कभी संत से धरती खाली हुई, संतों से नहीं हुई, वीरों से नहीं हुई, दानियों से नहीं हुई, बहादुरों से नहीं हुई, धरती पे खाली तो नहीं हुई। बोल्या, पर फर्क आ गया। क्यां में? विद्वान ब्राह्मण पूरा साधु। ये जती सती के जोड़े। अरे इनके सारे धरती थम री, ये रह गए थोड़े थोड़े। विद्वान ब्राह्मण पूरा साधु जती सती के जोड़े। इनके सारे धरती थम री, रह गए थोड़े थोड़े। विद्वान ब्राह्मण पूरा साधु जती सती के जोड़े। इनके सारे धरती थम री, रह गए थोड़े थोड़े। विद्वान ब्राह्मण पूरा साधु। विद्वान ब्राह्मण पूरा साधु और जती सती के जोड़े। इनके सारे धरती थम री, पर ये रह गए थोड़े थोड़े। कौन है ब्राह्मण? पहली कली में ये सेठ जी महावीर जी कलकत्ता में रहते हैं। भाई, 500 रुपए का स्पेशल पुरस्कार, बार बार धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। पहली कली ब्राह्मण के लिए क्या कहा? कोई परिभाषा देने के लिए कोई आधार होता है। जैसे इस्लाम कुरान के अनुसार मुसलमान कहता है, "मैं आदम की संतान हूँ, इसलिए मैं आदमी हूँ।" ये सनातनी कहता है, "मैं मनु की संतान हूँ, इसलिए मैं मनुष्य हूँ।" पहली कली क्या कहा है? ओए होए। राजपाल नंबरदार साहब 100 रुपए का आशीर्वाद देते हैं, बार बार प्रणाम, धन्यवाद, हरिओम, धन्यवाद। वैसी कह दूं मर्यादा। ओ, वैसी कह दूं मर्यादा। करी आप मनु ने जारी। ब्राह्मण के छह कर्म बताए, हर पल रहती त्यारी। ज्योतिष विद्या कर्म कांड, जिक मंत्र सुमरती सारी। आप ब्रह्म को जाणन आला, ब्राह्मण का अधिकारी है। नित्य कर्म त्रिकाल की संध्या। नित्य कर्म त्रिकाल की संध्या। जो आठ समिधा तोड़े। अरे इनके सारे धरती थमरी रह के थोड़े थोड़े। विद्वान और पूरा और सती सती के जोड़े। अरे इनके सारे धरती थमरी रह के थोड़े थोड़े। विद्वान ब्राह्मण बूढ़ा साधु। बीरू उस्ताद बोंद से 100 रुपए का पुरस्कार। साउंड मास्टर जी। रोहतान जी, बहुत बढ़िया कवि, बोंद गांव से 200 रुपए का पुरस्कार देते हैं। बार बार धन्यवाद। हेलो। सीमनी से रणवीर फौजी मेजर साहब 100 रुपए का पुरस्कार देते हैं। बार बार धन्यवाद। आदरणीय मास्टर जी सत्य प्रकाश जी कालियावास से 100 रुपए का पुरस्कार देते हैं। बार बार धन्यवाद। कौशिक टेंट हाउस, बहुत बढ़िया, हर मेले की व्यवस्था को सालों साल से बखूबी निभा रहे हैं। 100 रुपए का पुरस्कार दिया, बार बार धन्यवाद। और कोई नाम रह गया हो, माफी, सभी का बार बार धन्यवाद है, धन्यवाद। दूसरा नंबर है साधु। साधु कौन है? साधु में और स्वादु में अंतर हो है। गाम नगरी में सारे बैठे सैं, पहचान भी करो, समाज चेतन हो जाओ। पहचान भी करो, यो साधु सै, स्वादु है, उसकी भी पहचान हो। पूरा साधु। ओ, पूरा साधु। वो हो सै। और पूरा साधु वो हो सै। जो अपना साध शरीर ले सै। काम क्रोध मद लोभ के ऊपर ज्ञान की खेंच जंजीर ले सै। नश्वर माया तज के नै जो ओंकार में सीर ले सै। सोहम पद समदर्शी पाला, पूरा संत फकीर ले सै। निष्काम कर्म करे भोग कर्म से। ओ निष्काम कर्म करे भोग कर्म से। जिन दूर तै हाथ सकोड़े। विद्वान ब्राह्मण पूरा सती सती के जोड़े। सारे धरती थमरी रह के थोड़े थोड़े। विद्वान ब्राह्मण पूरा सुख के सब साथी, दुख में ना कोए। ओ मेरे राम, ओ मेरे राम, ओ तेरा नाम एक साथ, दूजा ना कोए। ओ। गणेश जांगड़ा साहब 100 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद। तीसरी कली है जति और सती। और सती, तीन अवस्थाएं शास्त्र वर्णित, जागृत, सुषुप्ति और स्वप्न, जिसका तीनों अवस्थाओं में एक भाव हो जाए, उसको एकाग्र माना जाता है। वो डॉक्टर कह था न्यू, बोला, "गुरुजी, बीड़ी छोड़ दी, कई दिन हो गए जमा नहीं पीता।" गुरुजी वो किशन दत्त गौड़ जी वे न्यू बोले, "भाई, तीनों अवस्थाओं में छूट जाए तो मान लेना।" आगे न्यू बोल्या, भाई गुरुजी न्यू कहे, तीनों अवस्था में छूट जाए तो मान लेना, न्यू मेरा समझ में ना आंती। 10 दिन पाछा आया टसकता, न्यू बोल्या, अरे गुरुजी ये ठीक कहे था। मैं क्या थे? न्यू बोल्या, आज सुपना इसा आया, जणु अपना बगड़ में बीड़ी बेचणी आ रहा था, रेहड़ी में खुली गेर रहा था, इसी लंबी लंबी सुथरी सुथरी। अर न्यू बोल्या, भाई पी के देखो, अर आच्छी लागे तो ल्यो, ना पी के फ्री देखो। अर न्यू बोल्या, पाल्लू खड़्या था, उन्नै ला के दे दी, मन्नै भी पी ली। इसका मतलब छुटी नहीं, छुटना अलग होता है। जिस दिन दारू पी ले है, छक के छेद भर ज्या सै, उल्टी पड़ ज्या है, आंख लिकड़्या है, उस दिन नेम करना आसान है। अगले छोड़ दी भाई, इब नहीं पीवांगे। फेर 10-20 दिन में वो यार दोस्त मिले, माहौल हाँ मिले, वो उल्टी पड़नी आली तकलीफ तो भूल गया, फेर लाग गया है। इसका मतलब जब तक चित्त से बीज नहीं पाट जा तो आदत छूटती नहीं। समझ ले, मन के गांठ लाई है, मन से वचन करना आसान है, चित्त से बीज पाटना मुश्किल है। क्या कहा है? एकाग्र मन लो लगी ठकाणे। एकाग्र मन लो लगी ठिकाणे। न्यू कहे, प्रेमी के जहन से प्रेमी की तस्वीर किसी पल के लिए हटती नहीं है। वो चाहे संसार का प्रेमी हो, चाहे निरंकार का प्रेमी हो, उनकी भी तस्वीर नहीं हटती है। जैसे प्रेमी का प्रेमिका की, प्रेमिका का प्रेमी की हटती नहीं है, सारी हाण रहे हैं। एकाग्र मन लो लगी ठकाणे। और एकाग्र मन लो लगी ठिकाणे। ठीक समाधि रूप होते हैं। सती रूप प्रकृति का तत्व जरूरी धूप होते हैं। जागृत सुसुप्ति सुपन सती ने जति पुरंजन भूप होते हैं। जति सती का धर्म बराबर मिलके रूप अनूप होते हैं। दिशा छोड़ के नहीं दौड़ते। दिशा छोड़ नहीं दौड़ते। विषय वासना घोड़े। और इनके सारे धरती तमरी। रह गए थोड़े थोड़े विद्वान ब्राह्मण पूरा। और जति सती के जोड़े। और इनके सारे धरती तमरी। रह गए थोड़े थोड़े। विद्वान ब्राह्मण पूरा साधु। ओ माला पे सिमरूं मैं शिव का नाम। ओ सांसों की माला पे सिमरूं मैं शिव का नाम। ओ मेरे मन की शिव जाने और शिव के मन की राम। ओ सांसों की माला पे सिमरूं मैं शिव का नाम। ओ सांसों की माला पे सिमरूं मैं शिव का नाम। आदरणीय सेठ जी हरिकिशन जी 500 रुपए का इनाम आशीर्वाद भजन पर देते हैं, बार बार धन्यवाद। पवन सेठ जी 500 रुपए का पुरस्कार भजन पे खुश होके देते हैं, बार बार धन्यवाद। एकाग्र मन लो लगी ठिकाणे, ये ठीक समाधि रूप हो है। आज के परिवेश में जति सती नहीं लिकड़ते, कारण बूढ़े ब्याह दिया करते बालकां ने, जिसको बाल विवाह कहते थे। वासना जागृत हो जाती है 14 साल की उम्र में, चाहे कोई सिखाओ और चाहे ना सिखाओ, चाहे जंगल में गेर आओ, बेरा लाग जाएगा 14 साल की में। पशु पक्षियां ने भी लाग जाए, माणस की तो बात छोड़ दो। बूढ़े 15 साल, 16 साल, 14 साल में ब्याह देते। वे वासना का बोध होते ही पहली बार मिलते अपने जीवन साथी से, तो उनका सच्चा शुद्ध प्रेम हो जाता। उन मां के जति सती लिकड़्या करते थे, एक दूसरे बगैर उन्होंने जीना नहीं चाहा, जैसे आज ये समाधियां बनी हुई हैं। इब सरकार न्यू है, ब्याह होगा 21 साल के का, वासना का बोध हो गया 14 साल के। या तो आपकी शिक्षा ऐसी हो कि ब्रह्मचर्य रहने में कितना आनंद है, कोई आसन ऐसा हो सिखाने में जो बच्चे को ब्रह्मचर्य के आनंद को सिखा दे तो डट जाएगा। व्यवस्था कोई नहीं, ब्याह होगा 21 साल के का और फिर वे मिलेंगे, उससे पहले दिमाग घणाए भटक ले है उनमें, फिर जति सती वे सुख तै रह नहीं आए, मुश्किल बात सै। क्योंकि होटल का भी खा लिया, रेहड़ी पे पानी पूरी भी खा ली, चटनी गैल समोसा भी खा लिया, डोसा भी खा लिया, फिर दाल रोटी दोगे, दोनों का स्वाद में फर्क सै। ओ न्यारा है, ये न्यारा है। सोनू हलवाई के पिताजी नरेश जी भंडारी की व्यवस्था सारी देख रहे हैं, 100 रुपए का पुरस्कार देते हैं। धन्यवाद, धन्यवाद। एक जती सती का धर्म सती रे। ओ जती सती का धर्म सती रे। कैसे? फोन भी रुक्के मारे सै अखबार टेलीविजन भी। अक फलाणी लुगाई ने अपने लोग को चार टुकड़ों में काट कर ड्रम में रोक दिया। सुनो सो नी खबर? क्या ये वही हिंदुस्तान है? कारण सरकार न्यू कह सै, लोग और लुगाई बराबर का अधिकार सै, ये बराबर एक से हैं दोनों, समानता का अधिकार है। माँ भगवान ने ना करया, कौन कर देगा? कोई भी नहीं कर सकता। औरत प्रकृति का रूप है, जगत जननी है। आदमी बीज का विषय है, इन दोनों में समानता नहीं होती। एक लुगाई इतना परिवार, इतनी बेल फला दे, सारी धरती पर मानवता फला दे, और तुम सारे इकट्ठे हो गए, भूंड जाम के दिखाई दे। जब सै नहीं वा न्यारी बात, या न्यारी बात, न्यू कहें समानता का अधिकार है। और जिस घर में दोनों ने न्यू मान ली नी हम बराबर हाँ, उनका सत्यानाश होगा। आंडी रहेगा एक, एक नै राह मां हटना पड़ेगा, चाहे लोग हटो चाहे लुगाई। जब तक औरत को परमात्मा, जब तक औरत को पति में परमेश्वर दिखा, गृहस्थी आनंद से चली। जिनका बराबर हो गया, मैं भी बराबर, यो भी बराबर है, उनका सत्यानाश हो गया। बोल दादी सती। जय हो। जती सती का धर्म सती रे। और जती सती का धर्म सती रे है। पति चरण की दास सुनो, इस दुनिया में पूरा साधु सतगुरु सत प्रकाश। सुनो। विद्वान ब्राह्मण समचाणे में कंठ सुरस्ती वास। सुनो। रणबीर सिंह ने टेक धरी और पूरी करे विकास। सुनो। शुभ कर्मों से स्वर्ग नरक में। स्वर्ग नरक में। पड़े यमदूतां के कोड़े। और जती सती के जोड़े, इनके सारे धरती तमारी। रह गए थोड़े थोड़े। विद्वान ब्राह्मण पूरा।